तो संगवारी हो, हमर नवा ब्लॉग में आप मन के स्वागत हे। आज आहन धान बोए ला, ये दे, अब पूरा खेत में छींच डरे हन। अब चलाबो हमन ट्रैक्टर, थोड़ा बहुत बचे हे। भाई का डाला हे धान। कैसे लगत पटेल धान बोए में? ठीक है, अच्छा लगा। अच्छा लगा। पानी बस गिरना चाहिए, धान होना चाहिए। पानी बस गिर जातिस आज तो ठीक हो जातिस हमर धान ह, मस्त जाग जातिस। पूरा हमर गांव पूरा बो डरे हे, एक्का दुक्का बचे हे अब। ये हमरो लास्ट हे संगवारी हो, ये दे ही भर दे खेत हे। ओकर बाद हो गे, पूरा धान बोआ गे हे, पूरा बोता करे हन ए साल, रोपा ओपा नहीं लगा हन। तो संगवारी हो, अभी मैं ट्रैक्टर चलाहूँ अउ जोतहूँ, पूरा छिता गे हे धान ह। तो ठीक है, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू वीडियो ला।